फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इन्नल्लज़ीना युज़ूनल्लाह व रसूलहु लअनहुमुल्लाहु फ़िद्दुनिया वल आख़िरह व अअद्द लहुम अज़ाबम मुहीना। सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम। प्यारी जमात, ही उहे ॾींहं आहिनि जन ॾींहंनि में आख़िरु ज़मान नबी सय्यदुल अंबिया अल्लाह जे प्यारे महबूब मदीने वारे साईं जी औलाद खे बशमूल इमाम हुसैन आली मक़ाम जे हिननि ॾींहंनि में नाम निहाद कलमो पढ़ण वारनि, पाण खे मुसलमान सॾाइण वारनि करबला जे मैदान में बुख ते ऐं उञ ते शहीद करे छॾियो। हिकु ज़ालिम, बदबख़्त, लईन, गुस्ताख़ यज़ीद जे चवण ते, छो त उन ख़बीस खे उन वक़्तु पूरे अरब मां कंहिंजी बि परवाह कोन हुई। उनखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़ी हस्तीअ जी परवाह हुई त जेकॾहिं इहो मुंहिंजे अॻियां झुकियो, ऐं मुंहिंजी बैत कयईं त पोइ क़यामत ताईं असांजी हुकूमत कानूननि जाइज़ थी वेंदी। जेकी नापाक सल्तनत, नापाक हुकूमत बनु उमैया जे मनफ़ी किरदारनि खड़ी कई, उन यज़ीद जी जॾहिं सभिनी बैत करे वरिती त मदीनतुल मुनव्वरा में 3 हस्तियूं अहिड़ियूं हुयूं जंहिंखे यज़ीद खे जंहिंखां ख़तरो हो। उन में सर फ़हरिस्त हज़रत इमाम आली मक़ाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम हुया, पोइ हज़रत अब्दुल्लाह इब्न उमर, हज़रत अब्दुल्लाह इब्न ज़ुबैर। जॾहिं त सभिनी बैत करे छॾी आहे ऐं हर कोई ख़ौफ़ जे आलम में आहे ऐं हर कंहिं तलवारनि जे भउ खां यज़ीद जी बैत करे छॾी आहिस्ते आहिस्ते। फ़क़ति मदीने वारे साईं जे शहज़ादे बैत खां इनकार कयो, छो त काथे जन्नत जे जवाननि जो सरदार, काॾे मौला अली जो बचड़ो, काॾे इमाम हसन जो भाउ, काॾे मुस्तफ़ा जे कुल्हनि ते सवारी करण वारो हुसैन, ऐं काॾे हे बदबख़्त पलीद ख़बीस जंहिंजी न औकात, जंहिंजी न का हैसियत। मुंहिंजो हुसैन नसब में हिन खां आला, मुंहिंजो हुसैन रुतबे में हिन खां आला, मुंहिंजो हुसैन शान ऐं अज़मत में हिन खां आला, मुंहिंजो हुसैन जंहिंजे रगुनि में मुस्तफ़ा करीमनि जो पाक खून, उहो हुसैन जंहिं सैयदा फ़ातिमतु ज़हरा जी झोलीअ में परवरिश जंहिंजी थी, उहो हुसैन जंहिंखे अल्लाह रब्बुल इज़्ज़त अहिड़ो मक़ाम अता कयो जंहिंजे लाइ मुस्तफ़ा फ़रमायो त मुंहिंजो हसन ऐं मुंहिंजो हुसैन जन्नत जे नौजवाननि जा सरदार आहिनि। हर तरह सां काइनात में उन महल रूए ज़मीन ते इमाम हुसैन आली मक़ाम खां रुतबे में वधीक कोई बि मौजूदु न हो, ऐं न ई मदीने वारे साईं जे वेझो रिश्ते में कोई एतिरो वधीक मौजूदु हुयो जेतिरो क़रीबी रिश्तो उन महल इमाम हुसैन आली मक़ाम जो। त कीअं पियो इमाम इन ख़बीस जी बैत करे सघे? आख़िर मदीने में रहणु ॾुखियो थी वियो। इमाम साईं पंहिंजे घर वारनि खे, पंहिंजे बीबियुनि खे, पंहिंजे बछड़नि खे, पंहिंजे पुटनि खे, पंहिंजे भाइटनि खे, पंहिंजे भाणेजनि खे ऐं पंहिंजे साथियुनि खे जेके साईं जा जानिसार हुआ, उन्हनि सभिनी खे साण करे मक्कतुल मुकरमा ॾे साईं जन हिजरत कई।
इमाम हुसैन मके मां निकिता आहिनि, करबला जे रस्ते साईं खे ख़बर पइजी वई त इमाम मुस्लिम बि शहीद थी वियो आहे, हानी उर्वा बि शहीद थी वियो आहे, असांजे मददगारनि असांजो साथ छॾे ॾिनो आहे। पोइ बि सफ़र पंहिंजो जारी रखियऊं। जॾहिं करबला जे रस्ते हुआ त हिते हुर बिन यज़ीद तमीमी जेको यज़ीदी फ़ौज जो सिपह सालार हुयो, उहो पहुतो, उन साईं जो रस्तो रोकियो। साईं खे चयईं त मूंखे इब्न ज़ियाद जो हुकुम आहे त तव्हां उन ते बैअत कयो हथ ते यज़ीद जी। साईं फरमायो त मौत इन खां वधीक वेझो आहे। मां हुसैन इब्न अली आहियां ऐं मां यज़ीद जे हथ ते बैअत नथो करे सघां। इमाम हुसैन साईं चयो त जेकॾहिं मां बैअत कई, नवाज़ रसूल बैअत कई, इस्लाम छाजो बचियो, दीन छा रहियो, क़ुरान छा रहियो। जेकॾहिं नवाज़ रसूल हिकिड़े ज़ालिम जे हथ में हथु ॾिए थो त पोइ क़ुरान जी, पोइ हदीस जी, पोइ इस्लाम जी का बि अहमियत न रहंदी। मूंखे शहीद कयो, मुंहिंजे पुटनि खे शहीद कयो, मुंहिंजे ॿचड़नि खे शहीद कयो, मां सॼो ख़ानदान अल्लाह जे रसूल जे नाले ते लुटाइण लाइ तयारु आहियां, पर यज़ीद जे हथ ते हथु हुसैन इब्न अली न ॾींदो। सिर्फ़ु हिकिड़ो जुमिलो हुयो, हिकिड़ो त मां हुसैन इब्न अली यज़ीद जे हथ ते बैअत कयां थो। सॼो ख़ानदान बची वञे हा, 17 अहल बैत जा गुल बची वञनि हा, 72 असहाब बची वञनि हा, पर हीउ हुसैन इब्न अली हुयो, हीउ उहो जवान हुयो जंहिंखे मुस्तफ़ा फरमायो हुसैन मिनी व अन मिनल हुसैन। हुसैन मूं मां आहे, मां हुसैन मां आहियां। जंहिंखे मुस्तफ़ा करीम पंहिंजे कुल्हनि ते सवार कयो, एॾो दिलेर ऐं एॾो शुजा, एॾो बहादुर शख़्स। अरब यज़ीदी फ़ौजी थो चए त एॾो दिलेर बहादुर शख़्स पूरे अरब में मां कोन ॾिठो जहिड़ो हुसैन इब्न अली हुयो। 7 मुहर्रमुल हराम ते पाणी बंदि, खाधो बंदि, 9 मुहर्रम जे ॾींहुं जुमे जी राति अचण वारी आहे, ख़मीस जी शाम जो, टेपरी खां पोइ पंहिंजे ख़ैमे जे अॻियां तलवार ते टेक ॾेई सुम्हिया पिया हुया त निंड अची वई, अखि खोली त मुस्कुराइण लॻा। अॻियां यज़ीदी फ़ौज तयारु आहे बिल्कुलु जंग जे लाइ, ख़मीस जी शाम जो। बीबी ज़ैनब मौला अली जी न्याणी आई आहे, अचे कुल्हे ते हथु ॾेई भाउ खे उथारियो अथई त साईं यज़ीदी फ़ौज साम्हूं अची वई आहे, अलाए छा चकर आहे, ॾिसो त। साईं जन उथिया ऐं फ़ौज खे ॾिठऊं, पंहिंजी भेण खे ॾिठऊं ऐं फरमायूंसि ज़ैनब तोखे ख़बर आहे त मां निंड में छा ॾिठो आहे। इमाम साईं फरमायोसि मूंखे पंहिंजे नाने हाणे ज़ियारत कराई आहे ऐं फरमाए रहिया आहिनि त हुसैन तूं जल्दी असां ॾे अचण वारो आहे। इहो ॿुधंदे ई बीबी ज़ैनब रोइण लॻी ऐं कुझु अहिड़ा जुमिला चई जंहिंमें ॾुख ऐं दर्द जा अल्फाज़ हुया। त साईं तसली ॾिनी ऐं पंहिंजे भाउ अब्बास इब्न अली अलैहिस्सलाम खे मोकिलियो त वञी यज़ीदी फ़ौज खे चयो त अॼोकी राति हिकिड़ी मोहलत ॾियनि त असां अलाह जी इबादत कयूं, ज़िक्र अज़गार कयूं, सुभाणे सुबुह जो पोइ हिननि जी जेका बि दिलि करे उहो कनि, या असां जेको सोचियोसीं सुबुह जो ॿुधाईंदासीं। राति जी मोहलत मिली वई। इब्न साद अलमबरदार हुयो, उन्हनि जो सिपह सालार हुयो। उन चयो त आख़िरी राति जी मोहलत अथव, सुभाणे सुबुह जो जंग आहे या यज़ीद जे हथ ते बैअत आहे, ॿी ॻाल्हि असां कोन ॿुधंदासीं, आख़िरी राति अथव। सॼी राति इबादत गुज़ारी में, ज़िक्र अज़गार में मशगूल रहिया। इमाम साईं जॾहिं ऊंदहि थी वई सफ़ा त पंहिंजे साथियुनि खे जमा कयो ऐं चयईं त बाबा ॻाल्हि ॿुधो, हिननि खे सिर्फ़ु सरे हुसैन खपे, तव्हां जाधव आया हो, जेके बि आयो वापसि हलिया वञो, मुंहिंजा अहल बैत बि खणो, मुंहिंजे करे तव्हां पाण खे तकलीफ़ में न विझो। त सभिनी साथियुनि, पुटनि, भाइरनि ऐं असहाबनि चयो साईं तव्हां खां पोइ जीअण जो कहिड़ो मज़ो, उन्हनि ॾींहंनि खे, उन्हनि ज़िंदगी जे ॾींहंनि खे, उन्हनि साह खे असां छा कंदासीं, या उन मदीने खे, उन मके खे असां छा कंदासीं जंहिंमें हुसैन इब्न अली मौजूदु न हुजे। असांजो जीअण बि तव्हां सां, असांजो मरण बि तव्हां सां। सुबुह जी नमाज़ हेॾे बि अदा थी, होॾे बि अदा थी, यज़ीदी लश्कर में बि सुबुह जी नमाज़ अदा थी। नमाज़ पढ़ी ऐं इब्न साद
ऐलान जंग कयो त हिते हुर जेको आहे उन ॾिठो भेण हे त सफ़ा तयारु लॻा पिया आहिनि। हाणे इन महिल ताईं हुर खे इहो अंदाज़ो कोन हो त ईअं जंग थींदी। परेशान हुयो, ॾिठईं त हिकिड़े साथी चयोसि त हुर तुंहिंजी हालति जंग जे मैदान में अहिड़ी कोन ॾिठी आहे जेकी हाणे तोखे ॾिसां मां, तुंहिंजे चहिरे जो रंग ई मटिजी वियो आहे। हुर चयो त मां हिकिड़े पासे जन्नत खे थो ॾिसां, ॿिए पासे दोज़ख खे थो ॾिसां, ऐं मां जन्नत ॾे वेंदुसि। उन यज़ीदी फ़ौज खे चिरींदो हुर इमाम हुसैन जे साम्हूं जे बीठो, साईं मां उहो बदबख़्त आहियां जंहिं तव्हांखे हिन हालति में पुॼायो। मां तव्हांजो रस्तो रोकियो, मां तव्हांखे वापसि वञणु न ॾिनो, मां तव्हांजी का ॻाल्हि न मञी। मूंखे ख़बर कोन हुई त हे तव्हांखे शहीद कंदा, पर हाणे मूंखे आश्कार थी वियो आहे, मुंहिंजे लाइ माफ़ी आहे। इमाम हुसैन चयसि तुंहिंजो नालो छा आहे? चयईंसि त मुंहिंजो नालो हुर आहे। साईं चयुसि वञ पोइ तूं दुनिया में बि आज़ादु आहे ऐं आख़िरत में बि आज़ादु आहे। एॾी वॾी हालत खां पोइ इमाम हुसैन हुनखे ईअं बि न चयो त हिते पुॼाइण वारो असांखे तूं आहे, हाणे माफ़ी जो कहिड़ो फ़ाइदो। जॾहिं इहो थियो त पोइ साईं चयुसि लही आहे घोड़े तां। चई साईं हाणे घोड़े तां कोन लहिबो, ऐं हाणे हीअ सिर तव्हांजे मथां क़ुर्बान करे ई पोइ वापसि ईंदुसि। तीरनि जी बरसाति शुरू थी वई यज़ीदी फ़ौज ॾांहुं, ऐं ऐलान जंग थियो। ॿिन्ही पासनि जा जेके बि मुजाहिद हुआ इमाम साहब खे छॾे करे ऐं अहल बैत खे जेके असहाब आहे उहे सभु लही विया मैदान में, होॾां उहा फ़ौज अची वई। सॼे पासे साईं मुक़ररु कयो पंहिंजे असहाबी ज़ुहैर इब्न क़ैन खे, खॿे पासे मुक़ररु कयो हबीब इब्न मज़ाहिर खे, ऐं अलम पंहिंजे भाउ गाज़ी अब्बास खे ॾिनो। जंग शुरू थी, इनफ़रादी जंग पई हले। इनफ़रादी जंग में यज़ीदी फ़ौज जेका आहे उहा ख़तमु बि थींदी वञे, ऐं हेॾां हुसैनी फ़ौज जो जेको लश्कर हुयो उनजो पलड़ो भारी हो। 3 ॾींहं जा उञारा बुख ते, पर मदीने वारे साईं जा आशिक़ ऐं आले रसूल जा मुहिब ॾिसो त होॾां हर साज़ो सामान आहे, ताक़त आहे, ख़ुराक आहे। हेॾां 40 पैदल आहिनि ऐं 32 घोड़ा आहिनि बसि। त काफ़ी अरसो, काफ़ी टाइम, सुबुह जी नमाज़ खां पोइ इहा जंग हली आहे। हिकु हिकु करे ईंदा विया ऐं इहे वासिले जहन्नम यज़ीदी थींदा विया। त पाण में सलाह कयूं त हे जेकॾहिं ईअं ई जंग हली त पोइ त आहिस्ते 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 फ़ौज ख़तमु थी वेंदी असांजी। छो होॾां शेर ख़ुदा जे बछड़े जा मुहिब आहिनि ऐं अलाह जे रसूल जी आल जा मुहिब आहिनि। इनफ़रादी जंग छॾियो, इज्तिमाही जंग शुरू कयो। पोइ हुकुम ॾिनो वियो त इन्हनि ते तीर हलायो। तीर हलाए सभई घोड़ा पहिरियां इमाम हुसैन जे साथियुनि जा ख़तमु कयूं। पहिरियां घोड़नि खे चुटियूं, यानी घोड़ा ख़तमु थिया त सभु ज़मीन ते अची विया। पैदल जंग शुरू थी, उन में आहिस्ते आहिस्ते इहे सभु असहाब इमाम हुसैन जा शहीद थी विया। सिर्फ़ु ख़ानदान नबूवत बचियो वञे। ख़ानदान नबूवत जी शहादत खां पोइ मौला अली जे बचड़नि 5 पुट मौला अली जा शहीद थिया करबला में। इमाम हुसैन खां अलावा गाज़ी अब्बास जा भाइर हिकु हिकु थी पंहिंजो सिर क़ुर्बान कंदा विया। उनखां बाद इमाम हुसैन जी औलाद मां ऐं सईदा फ़ातिमत ज़हरा जी औलाद मां सभिनी खां पहिरियां जंहिं शहादत हासिल कई उहो हज़रत इमाम अली अकबर आहे। नौजवान पुटु आहे साईं जो, 16 साल ग़ालिबन उमिरि आहे, ऐं उनखे हम शकिल मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो वेंदो आहे। साईं जो चहिरो ईअं हुयो ॼण मदीने वारा साईं जो चहिरो आहे। शक्लो सूरत पंहिंजे नाने सां साईं जी मिलंदी हुई। इजाज़त घुरियईं त इमाम हुसैन चयोसि त बचड़ा तूं मुंहिंजी निशानी आहे, तूं मुंहिंजो पुटु आहे, तोखे मां कीअं छॾियां। चईंसि बाबा मां तव्हांखे शहीद थींदे कोन ॾिसी सघंदुसि, मां कोन विहंदुसि, पहिरियां मूंखे इजाज़त ॾियो। पोइ सैयदना अली अकबर मैदान में लथा आहिनि ऐं यज़ीदी फ़ौज जा इहे खंज़ीर सभु इमाम जे कढ, जाॾे इमाम जो घोड़ो वञे ओॾे ई उहो लश्कर वॾी दिलेरी सां बहादुरी सां विढ़ंदा विढ़ंदा विढ़ंदा। अहल बैत जा जेके उते मौजूदु हुआ इमाम हुसैन ऐं इहे पाक बीबियूं, उहे सभु ॾिसण जी कोशिशि पिया कनि त अली अकबर किथे आहे, पर मटीअ में ऐं गर्दो गुबार में ख़बर कोन पई पए। त इहा रुगो अंदाज़ो थिए पियो त जाॾे मटी जो तूफ़ान हुयो, मिटीअ जो ऐं गर्दो गुबार हुई, ख़बर पई पए त अली अकबर एॾे वियो आहे। काफ़ी देरि विढ़ंदो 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 अलीअ जो पोटो आख़िर में ज़ख़्मनि सां चूर हिकिड़े ज़ालिम ऐं बदबख़्त साईं जे सीने ते नेज़े जो वार कयो। उहो नेज़ो साईं जे आर पार थी वियो। हिते रड़ कई अथई या अबता अदरिकनी, ए मुंहिंजा बाबा
मुंहिंजी ख़बर ल इमाम साईं पहुतो आहे पंहिंजे बछड़े जे लाश जे मथां। चईंसि बाबा हे नेज़ो कढ, ॾाढी तकलीफ़ थी थिए। जॾहिं साईं ज़ोर सां उहो नेज़ो कढियो त उहो खून हलियो आहे। उन खून जे हलण सां इमाम अली अकबर जो दम परवाज़ थी वियो। साईं लाश खे रखियो। उनखां बाद इमाम क़ासिम बिन हसन अलैहिस्सलाम आया। इमाम हसन जो नौजवान पुटु आहे जेको थियण वारो इमाम हुसैन जो ॼातिरो हुयो। बीबी सुकैना जो सां हुनजो रिश्तो थी वियो हो ऐं शादी थियण वारी। उन इजाज़त वरिती। साईं मना कई, चई बाबा तव्हांखे असां न ॾिसी सघंदासीं। अली अकबर वियो, मूंखे इजाज़त ॾियो। यानी इमाम क़ासिम निकितो आहे ॿाहिरि। तारीख़ जे किताबनि में यज़ीदी फ़ौज जे हिकिड़े जो बयानु आहे त जॾहिं क़ासिम बिन हसन आयो मैदान में, यानी ॿाहिरि निकितो त ईअं पियो लॻे ॼण 14 जो चंड ॿाहिरि आयो आहे। एॾो हसीन ऐं जमील ख़ूबसूरत नौजवान। उहो बि साईं विढ़ंदे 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 यज़ीदनि सां उनजे वरी सिर मुबारक ते हिकिड़े यज़ीदी वार कयो तलवार जो। जॾहिं सिर ते तलवार जो वार थियो त उन बि रड़ कई, इमाम हुसैन खे सॾु कयो, या अम्मा, ए मुंहिंजा चाचा। जॾहिं इहा रड़ ॿुधी इमाम हुसैन त साईं जन विया यज़ीदी फ़ौज खे चीरींदा ऐं पंहिंजे भाइटे जे मथां पहुता। इमाम क़ासिम बिन हसन खे ॾिसी चयूं त हे मुंहिंजा बच्चा, अॼु तुंहिंजो चाचो बेबस आहे। तुंहिंजे चाचे जा दुश्मन घणा वधी विया आहिनि, दोस्त खुटी विया आहिनि। अॼु मां कुझु बि कोन थो करे सघां। हीअ उम्मत, इहे माण्हू क़यामत जे ॾींहुं अलाह खे हुनजे रसूल खे छा जवाबु ॾींदा जंहिं तोसां इहा हालत कई आहे। साईं जो जिस्म मुबारक सैयदना अली अकबर जे भरिसां रखियऊं। ॿिया बि अहल बैत सभु शहीद थी विया। आख़िरी इमाम हुसैन बचा। जॾहिं आख़िर में मैदान में वञण जो वक़्तु आयो त कपिड़ा सॼा रत में ॻाढ़ा हुया, ज़ख़्मनि सां चूर, छो त जंग यको हले पई, पाण बि शरीक थी चुका। त पंहिंजे नंढड़े बछड़े अली असगर खे घुरायूं त जीअं हिनखे ॾिसां, पोइ मां मैदान में वञा। ख़ैमे खां ॿाहिरि जॾहिं मासूम खे ॾिनो अथऊं साईं जी झोली में, त हिकिड़ी यज़ीदी खे अलाए छा थियो, उन ज़ालिम निशानो वरितो तीर जो। उहो सिधो निशानो तीर जो वरितईं ऐं उहो साईं इमाम अली असगर खे ॻिजीअ में अचे लॻो, निड़ीअ में। जीअं उहो तीर लॻो त साईं मासूम उन रड़ बि कोन कई, उनजो उते ई दम परवाज़ थी वियो ऐं इमाम जा हथ रत में भरिजी विया। आसमान ॾिसी चई, मौला हाणे तूं राज़ी आहीं त हस्तीअ जे दिलि ते गुज़री हूंदी, आसमान रुनो हूंदो, सिज रुनो हूंदो, करबला जी ज़मीन रुनी हूंदी, त इहे कहिड़े क़िस्म जा माण्हू आहिनि, इहे कहिड़े क़िस्म जा ख़ंज़ीर आहिनि, इहे कहिड़े क़िस्म जा मुस्लमान आहिनि जंहिं पंहिंजे नबीअ जी आल खे इन तरीक़े सां शहीद कयो। इमाम हुसैन मैदान में आया ऐं पंहिंजूं हदीसूं बि ॿुधाइनि पिया, पंहिंजे बारे में ॿुधाइनि पिया, पर उन्हनि जे दिमाग़ में कननि में का बि ॻाल्हि न पई वञे। उन्हनि खे सिर्फ़ु सर हुसैन खपंदो हुयो। अलीअ जो शेर ख़ुदा, मां चवां थो त मौला अली शेर ख़ुदा हुयो न, पर मैदान करबला में हर बछड़ो शेर ख़ुदा हो। मौला अली जो हर बछड़ो शेर ख़ुदा हो। उन्हनि जी बहादुरी जो इहो मिसाल त न कंहिं असहाब, न कंहिं औलाद, न कंहिं पुट, न कंहिं भाइटे, न भेण, न कंहिं बीबियुनि मां कंहिं बि इमाम हुसैन खे इहा सलाह कोन ॾिनी त साईं थोरो पोइते थियो, थोरो रहम कयो पंहिंजी औलाद ते, पंहिंजा बछड़नि खे ॾिसो। कंहिं बि पोइते हटण वारो हिकिड़ो जुमिलो ई न ॻाल्हायो। उन्हनि चयो त साईं जीअं तव्हांखे सही लॻे, असांजा सिर तव्हांजे मथां क़ुर्बान। इमाम हुसैन उन शींहं वांगुरु मैदान में दाख़िल थिया ऐं यज़ीदनि खे ख़तमु कंदा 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 आख़िर में दरियाए फ़ुरात जे किनारे ते पहुता आहिनि। 3 ॾींहंनि जो उन्यारो मौला अली जो बछड़ो सैयदा फ़ातिमत ज़हरा जो लख़्त जिगर, सॼो जिस्म ज़ख़्मनि सां चूर आहे ऐं पाणी खयो अथऊं पीअण जे लाइ, त हिकिड़े ज़ालिम ऐं बदबख़्त जे मुंहं जो निशानो वरितो।
ऐं उहो तीर अचे साईं इमाम हुसैन अली मक़ाम जे मुंहं में लॻो आहे। जॾहिं उहो तीर लॻो आहे त उन तीर छा तबाही मचाई हूंदी इहो तव्हां पाण सोचे सघो था। उहो तीर साईं कढियो, कढी ऐं जॾहिं ॿाहिरि निकिता आहिनि, हाणे हिते पैदल आहिनि, सवारी बि न आहे, तलवार हथ में आहे, त ज़ुरा बिन शरीक तमीमी हुन जहन्नमी छा कयो जो साईंअ जे कंधे ते वार कई, तलवार जो कंधे ते तलवार जो वार थियो। साईंअ जो जिस्म हाणे बीहण जहिड़ो न रहियो। जॾहिं ज़मीन ते आया त सनान बिन अनस नखई छा कयो जो इमाम हुसैन अली मक़ाम ते नेज़े जो वार कयो। नेज़ो जीअं लॻो त साईं जन ज़मीन ते अची विया ऐं सिर मुबारक अल्लाह जे हुज़ूर सजदे में झुकायूं। इहो ई सनान बिन अनस इमाम हुसैन अली मक़ाम जे। हाणे हर कोई एॾा ज़ख़्मनि जे बावजूदु ॾके पियो त सिर मुबारक केरु लाहे जिस्म तां, सिर जिस्म खां केरु जुदा करे, इहो इल्ज़ाम केरु खणे पंहिंजे मथां। हर कोई पोइते पियो थिए, ॾके पियो, वेझो पियो अचे, वरी पोइते पियो वञे। त सनान बिन अनस बदबख़्त आयो, इमाम हुसैन जो सिर मुबारक खे ज़िबह करे ऐं जिस्म खां धार करे छॾी। ही उहा गर्दन आहे जंहिं गर्दन ते मुस्तफ़ा करीम बोसा ॾींदा। ही उहा गर्दन आहे जंहिं गर्दन ते हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जा लब मुबारक लॻल हुया। उन गर्दन खे कटियो वियो ऐं खौली जे हवाले कयो। खौली उनखे नेज़े ते बुलंद कयो ऐं फ़तह जा नारा लॻी विया। 72 जो 72 असहाब जा सिर तन खां जुदा कया विया। करबला जे बाक़ी अहल बैत खे क़ैदी बणायो वियो। ख़ैमनि खे बाहि ॾिनी वई। बीबिन खे, इमाम ज़ैनुल आबिदीन खे क़ैदियुनि जी शक्ल में गिरफ़्तार करे इब्ने ज़ियाद ॾे वठी वञण जे लाइ जॾहिं रवानो कयो वियो त सैयदा ज़ैनब जो जॾहिं गुज़र थियो आहे इमाम हुसैन जे मथां, जॾहिं उतां गुज़रनि पिया क़ैदी, जॾहिं इहे लाशा ॾिठई पंहिंजा, पंहिंजे भाउ जो, पंहिंजे भाइटनि जो, भाणेजनि जा, सभिनी अहल बैत जा 17 ॼणनि जा, त सैयदा ज़ैनब अशार चयईं उते अरबी में, पंहिंजे नाने खे सॾु कया अथई, या मुहम्मदा, या मुहम्मदा, ए अल्लाह जा रसूल, ए असांजा नाना, हाज़ा हुसैनुन बिल अरा, ए असांजा नाना ॾिस त हे हुसैन पियो आहे। हाज़ा हुसैनुन बिल अराए व मुरम्मिलुन बिद्दिमाए, हे हुसैन जो जेको खून में तरियल आहे। व मुक़त्तउल आज़ाए, ऐं उन हुसैन जा जेके आज़ा कटियल आहिनि। मुंहिंजा नाना ॾिस त सही तुंहिंजे हुसैन सां छा थी वियो। या मुहम्मदा व बनातुक सबाया, तुंहिंजूं न्याणियूं अॼु क़ैदी आहिनि, तुंहिंजूं धीअर क़ैदी आहिनि। व ज़ुर्रियतुक मुक़त्तलतुन, ऐं तुंहिंजी सॼी औलाद खे ज़िबह कयो वियो। तस्फ़ी अलैहा सबा, सभिनी ते करबला जी मिटी पंहिंजो कफ़न चाढ़े छॾियो आहे। या मुहम्मदा, नज़र कर। भेटाई सरकार फरमाइनि था, कूफ़ी करबला में पाणी न पीआरिन, उते अलीअ शाह खे शहज़ादा सारिन, निकिरियो निहारिन चढ़ मीर मुहम्मद अरबी। जॾहिं बीबी ज़ैनब जा इहे अशार यज़ीदी फ़ौज ॿुधा, दोस्त दुश्मन सभिनी जे अखियुनि में पाणी अची वियो। असीरान करबला खे इब्ने ज़ियाद जे साम्हूं पेश कयो वियो। इब्ने ज़ियाद बदनसल इमाम जे चेहरा अनवर लबन मुबारकनि खे छड़ी हणी चयो ऐं उनजे हुस्न जे बारे में चयईं त अहिड़ो हसीन चहिरो मां कोन ॾिठो आहे। गुस्ताखी बि करे पियो, हुस्न जी तारीफ़ बि करे पियो। ज़ैद बिन अरक़म कुराड़ो साहबी उते वेठो हो दरबार में। इज़्ने आम थी वियो, सभई अचो। उन ॾिसी चयो, हे बदबख़्त, इहा छड़ी इन लबनि तां हटा। ख़ुदा जी ज़ात जो कसम, मां पंहिंजी अखियुनि सां मुहम्मद मुस्तफ़ा खे इन चपनि खे चुमंदे ॾिठो आहे। इब्ने ज़ियाद
वॾो हिकिड़ो ख़बीस इंसानु हुयो। उन कुराड़े साहिबी खे चयईं जेकॾहिं तुंहिंजी अक़ल ख़तमु न थी वई हुजे हा त कुराड़ो न हुजे हा त अॼु मां तुंहिंजो सिर धड़ खां जुदा कयां हा। ज़ैद बिन अरकम साहिबी घटि वधि ॻाल्हाईंदो इब्न ज़ियाद खे दरबार मां निकिरी वियो ऐं इहो चवंदो वियो त हैफ़ हुजेव मुस्लमान तव्हां फ़ातिमा बिनते मोहम्मद जो सॼो नसुलु ख़तमु कयो ऐं हिकिड़े ग़ुलाम खे पंहिंजो सरदार मुक़ररु कयो आहे। तव्हां त हैफ़ हुजे। अॼु खां बाद मुस्लमानूं तव्हां हमेशह ग़ुलाम रहंदव। बीबी ज़ैनब खे बिन ज़ियाद थो चए त ॾिठई तुंहिंजे भाउ सां छा कयो अलाह साईं ऐं कीअं हुनखे रुसवा कयो। त सैयदा ज़ैनब कनीज़नि जे झुरमट में सादा लिबास में वेठी आहे। इब्न ज़ियाद पुछे थो इहा केरु आहे माई जंहिंजे परदे जी गवाही सिजो चंड तारा ॾियनि, जंहिंजे परदे जी गवाही आसमान ॾे फ़रिश्ता ॾियनि। सैयदा फ़ातिमत ज़हरा जी न्याणी मौला अली जी न्याणी अॼु उन ज़ालिम जे दरबार में साम्हूं वेठी आहे ऐं इहो बार बार पुछे थो इहा माई केरु आहे। सैयदा ज़ैनब मजबूर थी ॻाल्हायो, चयईं त मुंहिंजे भाउ खे अलाह साईं रुसवा न कयो आहे। मुंहिंजे भाउ ऐं उनजे सभिनी दोस्तनि असहाबनि जे लाइ शहादत मुक़दर हुई। उहे पंहिंजी मक़तल गाह ॾांहुं पाण आया, पंहिंजी मर्ज़ी सां आया। तोखे ऐं तुंहिंजे हामिन खे ऐं तुंहिंजे सरदार खे जल्द अलाह साईं ॾेखारींदो त अलाह साईं कंहिंखे इज़त ॾिनी आहे ऐं कंहिंखे अलाह साईं रुसवा कयो आहे। त मुसलमानो हीअ उहा औलाद हुई जंहिंजे बारे में मदीने वारे साईं फरमायो उज़क्किरुकुमुल्लाह फ़ी अहल बैती। मां तव्हांखे पंहिंजी औलाद जे बारे में अलाह जो ख़ौफ़ थो ॾियारियां। मां पंहिंजे अहल बैत जे बारे में तव्हांखे अलाह खां ड्रिजारियां थो। मूंखां बाद मुंहिंजी औलाद सां बुरो सलूक न कजो। पर ज़माने ॾिठो त हुज़ूर जे वञण खां 40 साल बाद आकाए दो जहां जी पूरी औलाद खे ज़िबह कयो वियो। पर इहो अलाह जो निज़ाम आहे जो अॼु हर तरफ़ इमाम हुसैन जा नारा आहिनि। इमाम हुसैन जो नालो आहे, सैयदना अली अकबर, सैयदना अली असग़र। करबला जो हर शहीद थियण वारे जो नालो लाज़वाल थी वियो, छो त उन्हनि जे दिलनि में मुस्तफ़ा जी मोहबत, इमाम हुसैन जी मोहबत हुई। अल्लाह रब्बुल इज़्ज़त असांखे इमाम हुसैन सां मोहबत करण जी, उन जे आल सां मोहबत करण जी तौफ़ीक़ अदा फ़रमाए ऐं ता क़यामत यज़ीद ते, उन जे हामिन ते, यज़ीद जो साथ ॾियण वारनि ते, यज़ीद खे सुठो चवण वारनि ते अल्लाह जी, अल्लाह जे फ़रिश्तनि जी, अल्लाह जी कुल मख़लूक़ जी लानत हुजे। हुसैनियत हुसैनियत, यज़ीदियत यज़ीदियत।